जय सतनाम, जय सतनाम। पहिली सुमरनी जगमग ज्योति, हीरा पदारथ बारे ल मोती। पहिली आरती जगमग ज्योति, हीरा पदारथ बारे ल मोती। आरती हो सतनाम, ओ गुरु जी के आरती हो सतनाम। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल जीआर साहू म्यूजिकल में मोर तरफ से। संगवारी हो, आज ए गाना ला हम आप मन ला, पंथी गीत हरे हा, आरती हो सतनाम, एकर नाम से पहिली आरती जगमग ज्योति। ये जो हे तेहा गोरेलाल वर्मन के सुमधुर आवाज से बहुत ही शानदार संवारे गे हे। और ये गाना ला बाबा घासीदास जयंती अभी 18 दिसंबर को आने वाला है, तो एकर लिए आप मन ला 3 नंबर चाबी से संगवारी हो। ये है एकर ओरिजिनल स्केल, ध्यान रखो, 3 नंबर हा ओरिजिनल स्केल ये गाना के। और ये गाना ला हम आप मन ला आसानी से बताए के प्रयास करबो। अगर आप मन हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, एकर अलावा घंटी वाला बटन ला घलो दबा दू, काबर कि जब भी मैं एक नया वीडियो डालूँ तो निरंतर आप मन के पास पहुँचत रही। और संगवारी हो, बेंजो सीखे बर हमर दूसरा चैनल जीआरसीजी बेंजो ला जरूर देखू, ओकर लिंक ला यही वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देहन। साथे साथ वीडियो आखिरी तक देखू और आप मन हा कमेंट करके जरूर बताहू मोर प्रयास कैसे रहिस तेकर बारे में। तो देखथन संगवारी हो, 3 नंबर चाबी से एकर सरगम आप सबसे पहली एक बार देख लेव। काली 3, सा, शुद्ध स्वर संगवारी बतात हव तेहा, रे, ग, म, प, ध, नी, यहाँ तक के हमर चाबी हे, एक सप्तक के चाबी यहाँ से यहाँ तक। एकर बाद हे जो जो स्वर लगना हे, वो स्वर ला एक बार अउ देख ले संगवारी हो। जैसे मंत्र सप्तक के बात करबो तो केवल एक चाबी हे, वो हे शुद्ध नी। ओकर बाद फिर मध्य सप्तक के बात करबो तो सा, कोमल रे, शुद्ध रे, ग, म अउ प। अउ यहाँ तक के हमर काम ह आसानी से हो जी संगवारी हो। तो देखथन एला, सबसे पहली एकर म्यूजिक यहाँ से एक घाव बजा के देख लेना आराम से, ओकर बाद फिर मैं यहाँ बतात हव। नी से सा में। जय सतनाम, जय सतनाम, मात्र दो बार हे संगवारी हो। नी सा सा, नी सा सा सा, नी सा सा, नी सा सा सा, तीन बार। नी सा सा, नी सा सा सा। ठीक। जय सतनाम। रे सा, नी सा सा, नी सा सा सा, रे सा, ऐसे। जय सतनाम, जय सतनाम। ठीक, एकर बाद रे सा, रे सा सा, ऐसे। रे सा, रे सा सा। ठीक, दू बार हे, यह देख ले, एक घाव लास्ट। जय सतनाम, जय सतनाम। ओकर बाद तुरंत ऐसे नी सा ग रे, कोमल ग रे, नी सा ग रे, नी सा ग रे, पहला राउंड। ओकर बाद नी सा नी ग रे, पहली में नी सा ग रे, नी सा नी ग रे, ठीक, नी सा ग रे। पहला, दूसरा राउंड में नी सा नी ग रे, ऐसे चलना है। तेकर बाद म प म ग म ग रे ग रे ग सा, ऐसे म प म ग म ग रे ग रे ग सा। अब देख ले कंप्लीट संगवारी म्यूजिक ला, काबर म्यूजिक एके ठने शुरू बस में, ओकर बाद फिर गाना चलही। देख ले। जय सतनाम, जय सतनाम। ऐसे यहाँ से फिर अब गाना शुरू। पहली आरती जगमग ज्योति, यहाँ से सा से सीधा ग म, ऐसे। पहली आरती जगमग ज्योति, बीरा पदारथ बार लमूती। पहली आरती जगमग ज्योति, पहली, यहाँ तक का कहथे? सा ग म। पहली आरती जगमग ज्योति, सा ग म ग। पहली आरती जगमग ज्योति, जगमग ज्योति, जगमग रे सा रे ग, कोमल ग रे, ए शुद्ध ग रे। जगमग ज्योति रे सा रे ग रे सा। ठीक। पहली आरती जगमग ज्योति। ओकर बाद बीरा पदारथ बार लमूती। एके पैटर्न हे संगवारी दोनों हा। देख ले गाओ आराम से। आरती हो सतनाम, ओ गुरु जी के आरती हो सतनाम। आरती हो सतनाम। सा रे ग रे सा। ठहराव बस ला देखना संगवारी, मुख्य रूप से ओकर ठहराव देखना रहिथे। आरती हो सतनाम, ए गुरु जी के आरती हो सतनाम, ए गुरु जी के, ए गुरु जी के ग म ग रे सा, ए गुरु जी के आरती हो सतनाम। फिर वही पैटर्न चालू होही। दूजे आरती गुरु रंग सोए, दूजे आरती गुरु रंग सोए। बस बाकी जो पैटर्न हे ते संगवारी सब इसने चलना हे, एक ही समान हे, मात्र म्यूजिक ला ध्यान देना हे और थोड़ा से एकर अलाप ला, एकर लय ला। और कैसे लगिस वीडियो आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। यहाँ तक वीडियो देखत के लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम।